गंगा की सुरक्षा करने। भी भोजपुरी के देखे वाला लोग बा, भोजपुरी के बोले वाला लोग बा, भोजपुरी के समझे वाला लोग बा, उ सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा, नमस्कार बा, प्रणाम बा। और जे भी हमरा से छोट भाई बंधु बाणे उ सब कोई के आशीर्वाद, प्यार, दुलार बा। आज हम जौन ट्रेलर के रउआ सभे के सामने रिव्यू करे के खातिर आइल बानी और जौन ट्रेलर के रिव्यू लेके आइल बानी उ ट्रेलर के नाम बा हर हर गंगे। और ये हर हर गंगे में जौन एक्टर बाड़न जौना के भोजपुरी सिनेमा में कहल जाला पावर स्टार यानी कि पवन सिंह। और ये हर हर गंगे में जौन पावर स्टार के एक्टिंग बा बड़ा ही बेलजोड़ बा। अभी ट्रेलर में देख के ही लागता कि जबरदस्त एक्टिंग से और एक्शन से ये फिल्म लबरेज बा और भरपूर पैकेज मसाला के साथ साथ समाज के शिक्षा देवे के काम करे। ये जौन फिल्म बा उस सिनेमा आर्ट्स के बैनर तले बनल बा। इस सिनेमा के जे डायरेक्टर बा उनका नाम बा चंदन कन्हैया उपाध्याय। एमे पवन सिंह के हीरोइन बाड़ी स्मृति सिन्हा जी, जे कि वो भी अपना अदाकारी से, कलाकारी से समय समय पर एक अलग ही छाप और पहचान बना के चल जाला। इस सिनेमा के जो मैक्सिमम पार्ट बा वो बनारस, काशी और लखनऊ में शूट कइल गइल बा। इस सिनेमा से और सिनेमा में पवन सिंह के एगो डायलॉग बा जौन डायलॉग बतावता कि सिनेमा के किस कौना तरीका से और कौना लेवल तक पहुँचावे के कोशिश कइल गइल बा। ये जौन फिल्म में जौन डायलॉग हम बात करतनी वो डायलॉग रउआ सभे के हम गंगा के अपन माई मानेनी, हम माई के आंचल में कोनो तरह के दाग ना बर्दाश्त कर सकीला। जैसे रउआ सभे के डायलॉग देखनी और डायलॉग से पता चल गई कि पवन सिंह का कहतन। और पवन सिंह के फोटो जौन देखी ये कंधा पर मगरमच्छ के लेके चलतन। ये मगरमच्छ आज के डेट में भ्रष्टाचारी करप्ट ऑफिसर भड़न, जे कि गंगा के सफाई के नाम पे जौन सरकार के तरफ से फंड आवता ओकरा के निगल जाता। ये कंधा पे पवन सिंह मगरमच्छ ना, वो तमाम गंगा जी में डूबल भ्रष्टाचारी और गंगा जी में बैठ के भ्रष्टाचार करे वाला नेतन के उठा के बाहर निकालता कि गंगा माई साफ हो जास। चाहे वो नेता होखस, चाहे अफसर होखस, ये मगरमच्छ के रूप में गंगा माई के सफाई के नाम पर बैठल बाड़न सा, जौना के पवन सिंह निकाल के बाहर करताड़न। काहे कि एक कनिए के कारण गंगा में गंदगी भर गईल बा। ये फिल्म के और ये जौना टॉपिक पे फिल्म पिरोवल गईल बा, बनावल गईल बा, ये वो मुद्दा है और वो आस्था से जुड़ल बा कि जेकरा के बचावे खातिर पूरा देश कोशिश करता। ये ट्रेलर में पवन सिंह के एक्शन एक से बढ़ के एक बा। बहुत ज़्यादा एमे ट्रेलर में कहानी के रउआ पता ना चली, लेकिन जौन टॉपिक के पकड़ल गइल बा और जौना तरीका से कहानी ट्रेलर में चलता ये देख के यह लागता, यह प्रतीत होता कि गंगा जी के सफाई के और गंगा जी के सफाई के नाम पर जे तरीका से मगरमच्छ नेता रूपी मगरमच्छ कांड करतन सा, ओकनिए के पवन सिंह शमशान और ओकनी के वध और ओकनी के अंत करे के कोशिश करतान और दर्शावतान। या जैसे पवन सिंह के गाना और पवन सिंह के म्यूजिक के कोनो जोड़ ना होखेला, उनकर कहीं अगर धुन बाजता तो पता चल जाला कि अगर गायक के ह। कहीं अगर म्यूजिक स्टार्ट भइल तो पता चल जी कि सिंगर के ह। और सही सिनेमा बा पवन सिंह के एगो अलग ही जोन है, चाहे वो गायकी के हो क्षेत्र होखे, चाहे एक्टिंग के क्षेत्र होखे, चाहे वो सिनेमा के क्षेत्र होखे, चाहे कोनो बात के क्षेत्र होखे। पवन सिंह वो स्टार वन उनकर एक गो बात वायरल हो जाला। काहे से कि पावर यही जैसे शुरू होखेला। तो अभी ट्रेलर आइल बा, जब सिनेमा आई तो पूरा ओकर सिनेमा का हम रिव्यू रउआ सभे के सामने लेके आए। लेकिन रउआ सभे अभी ट्रेलर के जाई आनंद लिही। काहे से कि ट्रेलर उ मुद्दा के बा और उ मुद्दा पाइल बा और फिल्म उ मुद्दा पे बा कि जौना के हमनी के
आस्था से जुड़ल बा जेकर नाम हर हर गंगे। और ई सिनेमा जब आई तो हमारा लागता कि अपना समय के और वो घड़ी के जबरदस्त सिनेमा हुई। पवन भैया से थोड़ा सा हम पर्सनल लेवल पे कहा कि पवन भैया रुआ थोड़ा फिटनेस पर ध्यान दी, कहे से कि जो सिनेमा में अब जैसे बैठा था नहीं तो पेट दिखता। रुआ एगो हम इंटरव्यू में सुनले रही कि चावल रुआ बढ़िया लगेला, भात बड़ा बढ़िया लगेला रुआ, और बिना भात के रौरा पेट ना भरला, मन ना भरला। तो रौरे ना जितना भोजपुर जिला के आदमी बा, जितना बिहारी बा, वो कनी के बिना भात दाल और चोखा के मजे ना आवेला एकदम, मतलब समझ गई नो। तो लेकिन रुआ तनी ध्यान देख पड़ी, कहे से कि महाराज रुआ पावर स्टार पवन सिंह हैं, ठीक बा नो। और रुआ के बतावे की जरूरत नहीं कि रुआ कहाँ हैं, और नाम लेके कितना लोग स्टार बन गए, मतलब थोड़ा सा ध्यान दी। बाकी जौन बात तो एकदम पहले ही बा। और जे हमारे सांझे बिहाने चैनल के दर्शक बान लोग, उन लोग से हम कहा कि जब भी पावर स्टार के सिनेमा आई, पवन सिंह के सिनेमा आई, तो रुआ सब नज़दीकी सिनेमा घर में जाके अपन प्यार दुलार पावर स्टार पवन सिंह पर बरसाइन जा। काहे से कि जौन सिनेमा बा उ मुद्दा के दिखावता, उ टॉपिक के दिखावता कि कैसे हमनिए के बीच में बैठ के हमनिए के पैसा कैसे नोचल जाला और हमनिए के घर में कैसे आग लगावल जाला। इस हर चीज़ के बारीकी से और सरलता से पर्दा पे उतार दिले बाड़न पावर स्टार पवन सिंह और हर हर गंगे के टीम। तो जब सिनेमा आई तो ओकर पूरा रिव्यू लेके हम आई। तब तक खातिर हुआ सब है सांझे बिहाने चैनल के अगर फेसबुक पर देखा था नहीं तो फॉलो कर लीजा, और यूट्यूब पर देखा था नहीं जा तो सब्सक्राइब कर लीजा, और बेल आइकन के भी दबा दीजा कि जैसे ही कोई नया अपडेट आई भोजपुरी इंडस्ट्री से लेके या भोजपुरिया समाज से लेके तो सबसे पहले रउआ सभे के पहुँच जाए, ठीक बा नो। तब तक खातिर हमरा के विदा देही, प्रणाम बा।